लगे ये कर कोई देखे में लगतिया ई तो हीरोइन पतर कमरिया लगे ये कर कोई है के धुआं हो एकरा दुनाली से आगवार लगे भौजी सोनाली के पिछुआड़े एकर लगे अमर पाली के आगवार लगे भौजी सोनाली के पिछुआड़े एकर लगे अमर पाली के म्यूजिक बाय मुन्ना राज म्यूजिक बाय डीजे रितेश बाबू चलतिया रहिया में देहिया ठके मारत तार लाइन काका बूढ़ाऊ बैठके हाँ हाँ सौदा सजावल एकर के करा भेटाई रखल बिया चोलिया में दूध गो मिठाई पवन फूल तोड़ी एकरा हो डाली से आगवारो लगे भौजी सोनाली के पिछुआड़ा एकर लगे अमर पाली के आगवारे लगे भौजी सोनाली के पिछुआड़ा एकर लगे अमर पाली के म्यूजिक बाय डीजे रितेश बाबू चेहरा नूरानी एकर गजबे हसीन बा ढोढ़िए के तोरे एकर देखे वाला सीन बा हाँ हाँ हाल चल दिनेश के भीड़ कब आवे डीजे रितेश नरेश के बूढ़ा बक बनावे ई विकासवा के चट देले छाली से आगवार लगे भौजी सोनाली के पिछुआड़े एकर लगे अमर पाली के आगवार लगे भौजी सोनाली के पिछुआड़े एकर लगे अमर पाली के देखे में लगतिया ई तो हीरोइन पतर कमरिया लगे ये कर कोई है के धुआं हो एकरा दुनाली से आगवार लगे भौजी सोनाली के पिछुआड़े एकर लगे अमर पाली के आगवार लगे भौजी सोनाली के पिछुआड़े एकर लगे अमर पाली के राज स्टूडियो स्टेशन रोड सुगौली।